हेलो एवरीवन, कैसे हो आप सभी? तो आज जो है आए हुए हैं हम गांव में अपने ताऊ और ताई के पास, तो इनके जिंदगी की कहानी सुनने खातर के कैसे जो है जिंदगी ताऊ और ताई ने बिताई है इतनी अपनी। तो सबसे पहला ताऊ और ताई का राम राम। राम राम। ताऊ, नाम बता सबसे पहला अपना। नमस्ते। करतार सिंह। करतार सिंह ताऊ का नाम है। तो आपका जो जन्म है, कौन से गांव में होया? इदाने में होया। इदाना गांव में। हाँ। आपका जन्म होया। पापा और माँ का के नाम था आपका? पिता का नाम है भुंडल। भुंडल नाम था। माँ का नाम है चंद्रमुखी। चंद्रमुखी जो नाम था। और कितने भाई बहन थे आप? नौ भाई, दो बहन। नौ भाई थे, दो बहनें थी। और आप कौन से नंबर के थे? छठे नंबर का। छठे नंबर पे जो आपका था। एक गुजर गया, 10 भाई थे। 10 भाई थे। किसा था बचपन आपका? बढ़िया था, सुथरा। बढ़िया था। भाई बहना गेला रल मिल के रहा करो थे? हाँ, खूब रल मिल कर रहा करते। गांव में के के खेल खेला करे थे उस टाइम पे? बचपन की कुछ याद है? बचपन में के खेला करते, कबड्डी खेला करते, अद्धा घोड़ी खेला करते। अच्छा। गेंडू टोरा खेला करते। अच्छा। हाँ भाई, ये खेल था पहले तो। तो यो अद्धा घोड़ी है, यो कौन सा खेल होया करता इसमें? भाई, अद्धा घोड़ी न्यू थे के न्यू बैठ जा करते। गेंडू टोरा होया करता, अद्धा घोड़ी बाज के चढ़या करते। अच्छा। उसके ऊपर। एक के ऊपर एक नू चढ़ जा करो थे। हाँ। तो नू खेला करो थे। और? तो बचपन एकदम बढ़िया था। बढ़िया बचपन था। पढ़ाई करी, गया स्कूल में कदे? भाई, अनपढ़ था हम। कदे नहीं गया तू? ना। हाँ। ठीक से, एक दो दिन भी कोनी गया? ना। ठीक है। ताऊ कोनी, मास्टर था, उसने दाखिले नहीं करया, बोला, बच्चा आई पे। अच्छा। हाँ। भाई, गरीब आदमी थे, कौन दाखिल करा था गरीब आदमी ने? अच्छा, वो सरकारी स्कूल वैसे? हाँ, सरकारी में तो, प्राइवेट तो ही वो है। अच्छा। प्राइवेट तो ही वो है, सरकारी थे। हाँ। दाने खाने मुश्किल हो रहे थे उस टाइम पर। गरीबी थी। गरीबी थी, गरीबी। तो फिर काम धंधा कितनी उम्र में करन लग गए थे आप? भाई, काम धंधा तो लग गए थे 15-20 साल के। 15-20। के काम करा करा था जो पहला काम? पहले काम भाई खेती बाड़ी का, समझ ले, दिहाड़ी मजदूरी करया करते। दिहाड़ी मजदूरी का। हाँ, और? जमींदार का। जमींदार का। हाँ। उस टाइम पे वो भी करा आपने, खड्डी खुड्डी का भी काम होया करता? खड्डी भी चलाई, अपना हाथ की खड्डी बना के, हाथ के नीचे की तानो खेस बुने। खड्डी भी चलाई, खेस भी बुने। ठीक है। पानीपत कंबल भी बुने। तो भाइया गेला, परिवार गेला, मिलजुल के रहा करो। हाँ। ठीक से। ताई, इब तू बता, हाँ। के नाम से तेरा? मेरा नाम ओमी देवी है। ओमी देवी है। नाम तो मेरा, वो तो ओमपति है। ओमपति। ये भी इसमें तो चढ़ रहा है। ओमी देवी। ओमी देवी। लिख रखा है, ठीक। कौन से गांव में तेरा जन्म होया? भाई, म्हारे तो डोडा के माँ बाप मर गए थे बेटा, हमें तो बेरा नहीं कौन सा। कौन से गांव की होगी तू? नू तो मैं खंदराई की हूँ। हाँ, फिर वही पूछो मैं। खंदराई को जन्म का नहीं बेरा बेटा। हाँ, खंदराई में जो कर होई तू। हाँ। तो छोटे के तेरे माँ बाप गुजर गए थे? मैं तो भाई ओड ओड था हम थे। एक भाई था, एक बहन थी। फिर वह थी छोटी ही है, गोदी आई थी, जमाई नहीं सी थी। उन्हें छोड़ के हमारी माँ मर गई थी। भाई तेरा नन्ना, ये हमारा कर दे भाई, बुआ का, बुआ ने अपना बुआ ने जलंधर रहा कर दी वो। जलंधर। उड़े गेर दिए थे। अच्छा। भाई 10 दिन रोटी दी थी, बोली, भाई मेरे तो बस किन तरह बात की रोटी। फिर भाई हम अपना गाम में आ गए। और भाई अपना घर का रोटी टुक्का, ऐसा ऐसा काम कर लिया कर दे बेटा। तो आपका जो पिताजी थे, उनने पाले पोसे आप? हाँ, हाँ, बाप ने पाले। बाप ने। कितनी उम्र तक? हैं? कितनी उम्र तक जो आपके जो बाबू थे, वो जिंदा रहे? वो तो भाई बडेरा ही हो रहा था। बडेरा होया था। तो आपका जो शादी करी, यो जो वो बाबू ने ही करी? यो तेरा ताऊ नहीं है तारा। इसके तो माड़ा हा फालतू ए गुजरना से मत है, जब गुजरया। जब गुजरया। हाँ, आड़े रहा करदा। तो तेरा जो ब्याह करा, वो बाबू ने करा। हाँ, और भाई फेर उन्हां तै नाना ने पाले पड़ोसे थे, फिर भाई के पुरुष टूट गए। न्यू बता, हाँ। कितनी उम्र में जो तेरा ब्याह होया था, कै साल की थी तू? ये होंगे भाई, 20-21 साल की। 20-21 साल की। जब तो घणे घणे ही वो जिसके बोला माँ बाप गुजर जावा होता, लेटे ब्याह जा। वो लेट ब्याह जा। है ना? हाँ, समझ गया। माँ बाप हुआ जो तगाजा कर ले। ठीक। है ना? ठीक। ये भाई, ये बड्डी बेबे होई, सरोज होई, लक्ष्मी होई, ये इनका जिन तेरा नाना आड़े ही था। अच्छा। इनका वो है पाछे गुजरा था। ठीक। आड़े रहा करता। तो जब मेरा ताऊ आया उड़ै, क्या मैं बरात लेकर गया था ताऊ तो? बताओ। झोटा पुग्गी में। झोटा, झोटा। झोटा पुग्गी में। अच्छा, उस टाइम पे झोटा पुग्गी। एक लेके गए थे झोटा पुग्गी? एक के लेके गए, तो वो पैदल चालन थे। पैदल चाल। नहीं, रामचंद्र का ब्याह जी भी बड़ा गए। अच्छा। उड़े। रात ने चल लेते। हैं? रात ने चल लेते। हाँ, रात ने चल लेते। और इनका उड़े भी रात ने गए थे। हाँ। हैं? आड़े कुराड़ा। नहाए कित्थे? हैं? नहाए कित्थे थे? जाके इनका काम में जाके नहाए थे। कै दिन डटे उड़े? उड़े तो 2 दिन डट्या करते। 2 दिन। 2-3 दिन डट्या करते। 3 दिन डट्या करते, 2 दिन डट्या करते, डेरा रोटी होया करती। अच्छा, ये बता। ये दो बरातियां की हमने कर दी, दो बरातियां की हमने कर दी। तो पूरा एक एक दो दो बराती लाया करते। परिवार था जो पूरा था, वो एक संभाल लिया करते खाना पीना। हाँ। कुणबा का। सलोक था माणसां का। माणसां का। माणसां के भाव रखा करते जी भी। हाँ भाई। हाँ भाई। जब माणसां का प्रेम भाव था। चादर थी जनेतिया की, हाँ। नहीं दिया करदे। तो सम्मान करया करे था जो बरात। अरे तो भाई बस बुझे ना इतना। कम हो रहा है। एक तो भाई ने भाई देख कर राजी कोनी। लेना भी। तो फिर दामण में आई थी तू? दामण पहरा था तने? ना भाई, हम तो सूट पहर का आए। सूट पहर का आई थी। हाँ, नहीं, उस टाइम पे जो पुरानी औरत थी, भाई, वो झाड़ू पड़ी ना, उस वर्गा सूट था। जो पुराने टाइम में जो औरत था ना, वो हमने न्यू सुने हैं कि दामण भी पहरा करे थे। हाँ, पहरा करते। तो मेरे ताऊ, मेरे ताऊ के पहर के गया था। तेरी ताई तारे की वो दामण में आई थी। दामण में आई थी। लाल दामण, धोला कुर्ता। अच्छा, उसमें आई थी। मेरा ताऊ के कुर्ता पजामा पहर के गया था कि धोती? धोती। के कोनी याद तेरे? धोती बांधा करते। धोती बांध के गया? जब कड़े देखा करते। अच्छा, जब देखा। भाज का देखा बटे ना। अच्छा, देखा है कोनी। ठीक। और मोड़ बांध के गया था तोता आला? हाँ? तोता आला मोड़ बांध के गया था। हाँ। कितना बड़ा था? यो पूरा बड़ा। पूरा बड़ा। ये तो डोड मोड़ होया करदे। सारा काम मैंने देखा भाई। बटेऊ वाली। सारे ही घोड़ चढ़ी होगा है। हाँ, तो भाई पैंट बुरशट में गया था, धोती, पैंट बुरशट में। और कुर्ता पजामा नहीं पहना, हाँ, जब कड़ा पैंट बुरशट थी। पैंट नहीं ले रहा था ना। पैंट बुरशट थी ताऊ के दौरे, तो उसमें ब्याह होया। तो 3 दिन जो उड़े रह गए, फिर झोटा बुग्गी में आ गए थे, घर परिवार के जो माणस थे, वो आ गए थे। तेरे दादा की छाती टूटी थी, तख्ता तले। अच्छा, पड़ पड़ गया था। तेरा दादा, तेरा दादा की। बाबू के मुद्दे मर गए थे। अच्छा, ये बात तो दादा का चोट लग गई थी तेरे दादा के। अंधेरा था भाई। हाँ। ये बस खादी का बेरा लग गया। हाँ, रात ने। ऊंची नीची। ये रात ने अपना मिर्गी मुद्दी बुग्गी। हम भी तो दब गए थे तले। अच्छा, तो देख लो, ऐसा भी सीन हो जा, फिर घणी चोट लगी? ना, इतनी खास चोट कोनी लगी। तो दादा का तो लग गई थी चोट, वो क्योंकि बडेरी गई थी। हाँ, उम्र उसकी ज्यादा थी। तो ऐसा काम होया करें थे शादियां में पुराने टाइम में। तो चलते वक्त जो है थोड़ा लेट हो गए होंगे कि भाई आंधी आनी वार सवेरी होए जा करे। हाँ। तो यो सीन होया होगा। फिर मेरा ताऊ के काम करा करे था ताऊ, जब तेरा ब्याह होया उस टाइम पे? भाई, तेरा ताऊ ये भाई, जिब तो खड्डे का काम करा करदे। खड्डे चला करदे जिब तो। खड्डी चला करदे, जीरी लाण जा करदे, डंगुआरा पे जीरी ला करदे जी। मेहनत मजदूरी थी जिब तो। हमने तेरी लुआ दी। भाई सूत धोरा करया करदे, नली घाल्या करदे, खड्डी चलाया करदे। पूरा काम करया करे थे न्यू, और तड़की तै सांझ तक। और बुझे तो भाई चाकी पिस्या करदे। चाकी पिस्या करे थे। 4 बजे लग जाया करे थी? ओ, 3 बजे। 3 बजे रात में उठ के। ताऊ ने। अरे भाई। तेरे कोई सी जितना काकी ताई ने नहीं पिस्या, जितना मन्ने पिस्या, बुझ रही हो बेटे। अच्छा। और सब तो जुकर जो परिवार था, ताई का, ताऊ का, वो घणे आदमियां का था। हाँ। तो उसके लिए जो आटा भी घणा चहिंदा होगा। हाँ, और उसके लिए फिर वो पीसना पड़ा करे था। तो 3 बजे जो उठ के पूरे परिवार में ताई लाग जा करे थी काम करण। हाँ, लाग गया करता भाई। फिर थारे कितने बालक होए? भाई, बालक होए सात। सात बालक होए। हाँ, एक शुरू में बेटी छोरी हो मेरी, जलंधर। जलंधर। भाई, फिर हेठा छोरा होया बगड़ में। बगड़ में। फिर भाई छोरा होए पाछे, फिर मैं डटकाई एक साल जलंधर। एक साल उड़े रही। फिर उड़े तै आई मैं, फिर मेरे या सरोज होई। सरोज होई, बड़ी। फिर या छोटी छोरी होई नमनी। नमनी होई। फिर नमनी पाछे भाई एक छोरी और मेरी। एक छोरी और हुई। फिर भाई उस पाछे होया सलंदर। सलंदर तो। फिर सलंदर पाछे फिर एक और छोरी। एक और छोरी। सात बालक होए भाई। कुल सातां में तो तीन जीवत थे। तीन जीवत। ये वो भाई भी राम ना प्यारा, ये वो दो। दो छोरी है। बालक थे, थमने स्कूल में भेजे, दो छोरी और एक छोरा। हाँ भाई, तेरी बेबे तो पढ़ी एक साल। एक साल गई। एक साल पढ़ी प्राइवेट में। वा जो 12 पढ़ रही, उनने भी फेल कर दिए। अच्छा। सरोज। सरोज। नमनी पढ़ी पाँच। पाँच, पाँचवीं तक गई। हाँ। हाँ। और सलंदर पढ़ा नौ। नौवीं क्लास तक हो गया। हाँ। स्कूल में फिर वो तो नाट गया, फिर वो बाहर जान लग गया। के करन लग गया था जो? कुछ काम धंधा? बटेऊआ के भी चला जाया करदा बाहर, चपला में, बाजे बुज्या में। अच्छा, वो काम करन लग गया। ठीक, फिर उसका भी घणा भाई, 2 साल ले गया कोड़। कावड़। हाँ, कावड़। भाई, सारा हरियाणा में काट गया, सारा देख गया। न्यू नहीं घरा घरा रहा। सारा चौगरदा का बन गया। जो पुराना टाइम किसा था और इब का टाइम किसा है, के फर्क लग रहा है? भाई, इब तो बहुत माड़ा गंदा टाइम आ रहा है। गंदा टाइम। उन टाइम में तो टाइम बहुत बढ़िया थे, बरतन लायक थे। बरतन थे। इब के टाइम है, इब तो कुछ भी कोनी, इस बरगा तो गंदा टाइम आना ही नहीं। आना नहीं तो। हाँ। आदमी की वो कम है थोड़ी। हाँ। इज्जत उज्जत कोई आ जावे। किसे के नहीं वैल्यू समझ रहे तो। समझते नहीं भाई। भाई की वैल्यू समझ रहे नहीं, भाण की वैल्यू समझ रहे नहीं, बाप की वैल्यू समझ रहे नहीं, माँ की वैल्यू समझ रहे नहीं, दादा दादी की वैल्यू समझ रहे नहीं। तो बात आजकल कम मानना है एक। हाँ। और पुराने टाइम में थोड़ा मान लिया करें थे। पुराने टाइम में तो पड़ोसी का बालक उल्टा चाले तो मार भी दिया, दादी भी सांस नहीं पाटन थे। मेरा भी याद है, जब मैं छोटा होया करता था बचपन में, तो ताऊ कितनी दूर तक दिख जांदा तो धमका दिया करता, "जाओ अपना घरा जाओ।" और मान भी लिया करे थे कि ताऊ हमारा भाई। इस ताऊ धोरे तो रहा करदा तू। हाँ, हाँ, तो आजकल यो है कि पड़ोसिया के बालक तो कड़े धमकाए जावे हैं। हाँ। खुद अपना तो नहीं धमका जांदा। खुद के थोड़ा हाँ। रखना पड़े। पड़ोसी क्या ना तो किसी ने धमका, खुद अपना नहीं धमका जांदा। तो इस तरह का। यही ये भी चौथा दिन है। ससिया का ब्याह था। चौथा दिन है, का दिन के बाद? चौथा पांचवा दिन होगा। जो भी। उसका दो छोरे थे जगदीश सिंह के। बड्डे पे तो दो छोरी छोरी थी। छोटा था लंगड़ा हाथ, उस पे छोरे छोरे थे दो। एक छोरी। उसने एक छोरा गोद दे दिया बड्डा उसते। भाई थे, उसने 12वीं करवाई, 12वीं के पेपर दे रखे थे। वो ब्याह था, उसमें दारू दूरू पी ली होगी। उसने कह दिया, "रे, तेरी उम्र से दारू पीण की, चाले लौट जा, तन्ने तड़के ने समारूंगा।" भाई घर आ गया था, फिर उठ के ने टेंट लाग रहा था, मेजा पे को चादर ही नहीं बिछा दे, झालर ही। वा खोल के दे के, "बेटा, टाइट में फांसी लेके मर गया। अच्छा। क्यूकर धमकाए थे आजकल? आजकल तो बेटा बेटी ने भी धमकाण के चोर हो रहे हैं। एक दिन रूदा था यो। दारू सुल्फे दोपहरी में पीण चल्या गया। मन्ने कह दिया, "अरे छोरे, तू मान जा, तेरी उम्र नहीं है या दारू सुल्फे पीण की।" कोई आई समझ चंडाल चढ़ गया ना, तन्ने मार के लाठा ल्यूंगा। घरां जाके कृष्ण धोरै न्यू बोला, उसने समझा लिए, नहीं तो अगला भूंडी बेइज्जती कर दूंगा उसकी। अपनी इज्जत तुरवा लेगा। हाँ, इज्जत तुरवा लेगा। मन्ने तो भाई दोनों पाछे कान पकड़ लिया। कि कोई बालक हाँ। कुछ नहीं कहना किसे तै, हाँ भाई, ठीक। मारो खपो ससुरो। जब मेरे न्यू कहा करदा, बोला, "न्यू कर दिया बालक, न्यू कर दिया।" म्हारा चाल के देखियो। ये बापड़े देखण लाग रहा है। तो टाइम टाइम की बात सै, पहला बालक बुलक भी मान्या करे थे बड्डे छोटे की, आजकल वो भी थोड़ा। आरण जिते भी चौपाड़ नहीं बन रही ने, देखे होंगे आरण गल थे उड़े, ताणी बुना कर दे। तेरा दादा भी अर तेरा बड्डा दादा भी ते ताणी बुणन लाग रे। कई ये बाहण पसर रहे थे। अरे अभी मैं कि वो वजीर था इसके, अच्छा था गाभरू चोखा। उसके मारे थे भाज के ने, मेरे बाबू के पाछे लुक गया। लुक गया, बोला, "ताऊ, मेरी माँ मारे है मेरे।" वो आई डंडा लेके ने, "अरे जा, चली जा, उठ गया, बालक के नहीं मारा कर दे।" हाँ, मैं कंधे, कंधे उसके भी दो डंडे पाट गई। तेरे दादा ने तो कर दे खरे के, उसका दो तीन पाट गए। भीमा साझी था, वो साझ ना आया। आन के न उधर रोन लागी, "अरे के बात है? अरे तेरे भाई ने मारे मेरे दो तीन लठे।" "अरे क्या था मारे?" "अक मैं वजीर का मारूं थी, अरे तेरे भाई धोरै, बड्डा धोरै जाके लुक गया, मन्ने उसका डंडी मार दी।" बोला, "तेरी छोरी के दे दी बात दी, मन्ने मरवाओगी?" दो उसने गाडे। तो यो टाइम आज का टाइम होंदा तो बराबर में लठ लेके मारन लाग जा रो। तो इसे कितना भाव था जी? भैंस रख्या करे थी तो? हाँ, भैंस दो दो राखे भाई, दूध की खूब। तीन तीन। तीन तीन भैंस राखी तने, पूरा बड़का थे दूध। दूध आड़े ते जाया करदा थारे। तो हम भी दूध भाई, ले आया दो दो भैंस राखी वे दूध की। इतना म्हारा दूध रहा, इतना दूध आड़ा रहा करदा तेरी माँ का। पूरा घर में खान पीन की मौज थी। मौज थे भाई उस टाइम। जैसा भी था, दूध काटन जा कर दे भाई, कदे कुरुक्षेत्र, कदे लीलो खेड़ी, केरा कड़े कड़े। अड़े कौन कटवाओ थे? बाहर जा कर दे। बाहर जा कर दे, के ल्या कर दे, दो जने छह बोरी, सात बोरी धाना की। करीब तो लुगाई कर ले हैं 40-40 मन। और मेले वगैरह देखे थे हमने। हाँ, मेले भी देखे। मेले वगैरह देखे, मेले। मेले भी देखे, रामलीला भी देखी। लेके गया मेरा ताऊ कते? हाँ। मेरा ताऊ लेके गया तो नहीं किते? ना, ताऊ तू नहीं लेके गया, हमने तो अपना गाम में देखे। गाम में देखे। हाँ, रात ने एकले भाज्या कर दे मन गुआने। अच्छा, गुआने। रामलीला आया कर दे गाम में। कर दे, देवी का मेला भरा करदा। एक मेला रामलीला में हम रामलीला नहीं छोड़ी। घड़वे बजा कर दे। दशहरे नहीं छोड़े। दशहरे। होली तो फाग खेल्या करें थे पहले। फाग भी खूब खेले। का डंडा भी खेल्या कर दे जाला पे। ये कितनी पी लिया कर दे थोड़ी थोड़ी। जाल के पेड़ पहला होया करें थे, वो आजकल होंदे नहीं है। तो वो भी थे, पील होया करे थे, वो खाण के समान था। सारे सारे दिन खेल्या जाया करते भाई, कदे घर का न्यू नहीं कहा, थम कड़े खेलो थी ये। जो तो बहुत वो था। हाँ, किसी कुणबा में रोटी खा ली, हाँ। ऐसा भी था, हैं? हाँ। इब तो अपने भाई रल मिल के खा लिया कर दे वे। मेरा साग ना बन रहा तो थार तै ल्याने दिए रो थोड़ा साग। अरे, ये किसे का भी मांगण जांदा कोई। हाँ। लकड़ी ते चूल्हा पे खाना बनता होगा पहला, हैं? लकड़ी है जी। 6-6 महीना की इकट्ठी करके और गेरा करो थे, हैं? हाँ। पड़ी रहंदी लकड़ से हम जान। 6-6 महीना की पड़ी रहंदी भाई। बाहर डांगर चरा कर दे। राने बोल्या कर दे, गोस्यां नु का गोबर करया कर दे ने। हो सो के जान दे, उन्हें ठा ल्यांदे। उसने ठा खेतां में। ले। जान के राने कर दिया कर दी, मत ले लिया कर। फिर बालका का ब्याह करया, छोरिया का। पूरी जिम्मेवारी अपनी निभाई। हाँ, निभाई बा, जड़ै तक निभे म्हारे तै। इब देखो जात गया का कोनी, राम रुखाळी होगा। जो सुरेंद्र था, उसका कितने साल पहला होया देहांत? के? उसका जो एक्सीडेंट होया था सुरेंद्र का, वो कै साल हो गए? 18 साल हो गए। 18 साल लग गए। 18वीं साल। 18वीं साल हो ली। 18वीं साल लग गए। कुकर के होया, कित जावै था वो? भाई, तेरी ताई बीमार पड़ी थी। अच्छा। रोहतक ले गए थे इसने। उड़ै तै आगी थी या ठीक हो के नै। फिर 5-10 दिन पाछै फिर बीमार होगी। भाई, वो रहा करदा रोहतक। नमनी धोरै। नमनी धोरै। भाई, मोटरसाइकिल यार बालकां नै बहस ला ली थी उस गेल्या। के लेण देण तेरे तै? सुरेंद्र गेल्या। वो मन्नै रोहतक भेज दिया था, मोटरसाइकिल ली थी। मैं चिणाई का काम करया करदा जी। मखा ले इसनै ले सरेंगे, दुकानां पे नहीं बेचे कुरकुरे पुरकुरे है। मखा ये बेच लेगा दुकानां पे, माल सप्लाई कर लेगा। नाईपणा का काम करा करदा भाई। हाँ। नाईपणा सीख्या था उन्नै। ओ भाई, फिर रोहतक बालकां नै याड़ै ला ली बहस ही, डंडका बाज गया म्हारा याड़ै। और रोहतक भेज दिया। भाई बेरा लेण आया था, हम जा रहे थे मतलोडे। और वहाँ आ गए दोनों जने। एक सरोज का देवर था, और वो दूसरा का छोरा। भाई छोरी भी नाट री, भाई मोटरसाइकिल पे ना जाओ, भाड़े तै चले जाओ। उसका छोरे का मौसा था, वो भी नाट रहे। सारे नाट रहे कि ना मोटरसाइकिल पे। दिख रहा था। भाई। पर मानी कोनी बात। भाई साहब दिख्या, आकर ये पहला गाड़ी होया करदी बळदां की। ये लाण की गाड़ी ल्याया करदे गामां में, पैर गेरया करदे। अब वा गाड़ी पाट गई। वो नाट्या भतेरा भाई। कोनी उन्नै फिर वो मानी भाई, थम मोटरसाइकिल पर ना जाइए, थम असवारी में चले जाइए। असवारी में। ये ले वो कमे कमे भाई अपना मोटरसाइकिल लेकर चलते हैं। वहाँ रोहतक तै राड़ा आ लिया। गाम में आ लिया। और सरोज आई थी न्यार लेके नै। वो आगे नै दूध काढ़्या, बिस्कुट ले आई। अक भाई ले दूध पी ले, बिस्कुट खा ले। अक ना, माँ नै ले आऊं पहले मतलोडे तै, फिर कट्ठे बैठ के पीवां। वा न्यार नै जा री थी, न्यार की उन्नै देख लिए। उन्नै रुक्का भी मारया, बोले, "काले।" अक मैं माँ नै ल्याऊं हूँ। न्यू रुक्का मार कर निकल गया भाई। निकल गया। और वो भी जब हीटर चाल्या करदे, वो बिजली गई बाजी। न्यू बालकां खातर केले ल्याया, फल ल्याया बालकां ताईं। वो बोले, अक बोला, चाल बोला, इतना भाई, मेरी माँ नै लिया मर भी, बोला, कहीं पीवांगे चा पानी। अरे भाई, वो तो हम तो बस थे जब सरकारी बस लाग रही थी, हम तो मंदर तै उरां टप ले है बस, और वो मंदर तै परां टप ज्या। ये ले इतना हुआ बस, आड़ै खजूर धोरै थम्या करती, वा उधर उड़ै थमी अड्डा पे। ये भाई बीमार थी, मैं सर, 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 जाई पाया। ये तरताऊ एक पिप्पा ले रहा था, बोली, "बाबे, एक पिप्पा ले, ये पानी पाते ले आना।" अरे भाई, वो तो उड़ै थाणा तो उरा ना कड़ा मनता, तो उस जगह का भी नहीं वो मोड़ है, पुल था उड़ै। खंड नहीं जा है, एक पुल था। ए ले ओड़ा जाका भाई, एक्सीडेंट हो गया। दारू दूरू पी रहे थे कोई। वो अपनी साइड थे, वो न्यू तो भाई उन्हें क्या दारू पी रहे थे घणी, उनकी उन्हें टक्कर मारी। ए ले तीन जने बैठे थे जी। एक तो यो कुलदीप का वो पुन्ना, बड्डा छोरा, अर एक वो चला था सरोज का देवर, अर यो भाई था बीच में। बीच में। अरे भाई, वो तो फूट गया अगला तो, दांत फूट गए, यार तो माथा फूट गया, गोडे फूट गए, कि पैंट पाट गई। अर इसका कुलदीप का कुछ नहीं लग गया। अरे इसका भाई का भाई सड़क पर पड़ गए, इसके या कनपट्टी लग गई। सर लग गया। मैं फूट गया। मैं फूट गया। मैं टपका लग गया, मैं भर गया भीतर। और पर मैं ले गए 6 बजे। फिर कड़ा उठा था। नहीं, अगर मान लो उसे टाइम पे लेकर चले जांदे, हाँ। वो सर की चोट। 11 बजे भाई उड़ै रामचंद्र गेरे रहा। मतलोडे। बेरा आया म्हारे धोरै। गए भाजे टोंदे फिरे गए। जब उसका सिलेंडर का उल्टे लागे ना, खून का, उल्टे का बट खून आया। जब लेके। जब आया कि सुरेंद्र का तो मुंह का बट खून आया, डॉक्टर बोल्या, "ल्या उठा के नहीं हटे।" उन्नै कह दिया, "भाई, इन्नै तो ले जाओ, पानीपत ले जाओ या रोहतक ले जाओ।" पानीपत फिरे सारे डॉक्टरां के। कोने और ना दिमाग का। हाँ। पहले रोहतक कर उस बोला, "रोहतक ले जाओ इन्हें।" जा लिया। समझ लो, जब बेरा हुंदा नहीं है तो उसने जब भी नहीं, उसे टाइम नहीं रोहतक ले जांदे। जो होणा होवै ताई, उसनै कोई टाल नहीं सकता। कौन टाल सकता भाई? इब तो पछतावा है। हाँ। हाँ, पछतावा बेटा। हम तो नू कर लेंदे, हम तो नू कर लेंदे। पछतावा है। इब तो नू है, इब थारै बात याद आवै उसकी, कैसा हमारा बाळक था, खिलाया। फिर जब था मैं भाई, उड़े थे। हाँ, माम के सारे याद कर रहे हैं, परिवार के। परिवार के। एक छोरा तो एक के था। चलो कोई ना। फिर उसके जाने के बाद फिर जीवन किसा रहा आपका? बहुत दुख आ गया भाई, जीवन के है, दुखे दुखे है जी, पाछे तो। एक हाँ, दुखे दुख देखण लाग रहे। लड़का था। और के? हैं, 8 साल की एक छोरी गई बेबे की। हाँ, ये दुखे दुख देखदे आना है। तो उसके बाद फिर दुखां भरी जिंदगी होगी। जब तक आ 20-22 साल का, 6-7 साल हो लिए। लॉकडाउन में कै साल हो गए? लॉकडाउन 20 में लग गया था, छठी साल लगा। छठी साल। पांचवी, छठी। फिर भाई गुजरा था बेबे आला नौरता में, पांचवा नौरता था। नवरात्र। ठीक, ये सेहत ठीक रहे थारी? हैं? सेहत ठीक रहो, हारी बीमारी तै बच रहे हो? भाई, हारी बीमारी रहे, कड़े ठीक। बीमारी। जा सेहत ठीक हो तो थोड़ा बहुत काम धंधा कर ले। कर ले। अच्छा। हाँ। ये भाई करते ले हैं, फिर भी ये बात में दुखी तो नहीं हो रहे। उम्र कितनी होली थारी? भाई, मेरे तो 75 साल के, 85 का जन्म है मेरा तो। 75 तो देख ले, तेरी ताई? हाँ। तेरी थोड़ी बहुत घाट होगी। तो थोड़ी घणी घाट होगी। 40 साल की तो बेबे होगी थी जब मन्नै तो मेरी पिलसण बंधी। तो नू लगा ले भी, होगी भी तेरी 70 के आसपास लगा ले। 70 का। 70 नहीं तो 60-65। 65 लगा ले। ठीक सै, तो यो पेंशन मिला है थम दोनों ने? हाँ, पेंशन भी आया बेटा। 3200 रुपये कर दे अब तो। हाँ। थोड़ा बहुत 5-6 हजार रुपये जो मिले हैं, इस तै घर का खर्चा चल रहा है। भाई के चल रहा है, न्यू तांगा तोड़सी करके ना अपना टाइम पास कर रहे हैं। हाँ, 6000 रुपये में के घर चल रहा है, वो आप समझ सको आज के टाइम में कितनी। भाई घणा, वो बेबे का तंग घणा पड़ा, बड्डी का। अच्छा। हाँ, क्यों बते वो ईसाई है। हाँ। ये भाई, 1000, 2000, 1500, भाई उसने, हाँ, वो दवाई गेड़ा देने पड़ा उसते ही। क्यों तो ईसाई है। ये हम अपना तो आगा वो कर रहे हैं, उस छोरी का नहीं तो करना पड़ा। इसे जो पेंशन में तीन, दोनों की 6000 रुपए के आसपास जो पेंशन है, इसमें छोरी का भी करो थोड़ा बहुत, उसकी जितनी सहायता हो सके, और अपना भी पालन पोषण करो। और क्या करूं भाई, अपना पेट में उसके न कर रहे हैं। हाँ। और इसमें 6000 में के टाइम पास हो? ना, कोनी। ये मैंने बिजली का बिल है, सिलेंडर का भी है भाई। सिलेंडर तो इब तो 900, चाय चीनी का भी है। 920 रुपए का सिलेंडर हो रहा है। हाँ, फिर? 920 रुपया का। हाँ। अरे, ये वो भी नहीं के उम्र के लकड़ी ये जाकर ले आवे। हाँ। के भाई 1050 दूध के देने पड़े। 1000। तो यो खर्चा है ताई का। ठीक है। और ताई? घरां में के खर्चा नहीं है, बतेरा खर्चा है। एक ने कह दे, एक दो आदमी के खर्चा। ये सारी हिस्ट्री बता दी तेरे को। खर्चे तो देखो हर परिवार में कुछ ले ले, सब्जी तो लेके आजकल छोटी सब्जी लेण जाओ ना, और 50-100 रुपया की। 50-100 रुपया ही कोनी आंदे। टमाटर ले ले, प्याज ले ले, लहसुन ले ले, के नी खर्चा होंदा। भूत भात तै कदे सामना होया थारा? हैं? भूत तै सामना होया कदे? भूत प्रेत फेट्या तन्ने जिंदगी में? ना, हमने नहीं कोई फेट्या। कदे नहीं फेट्या? ना। रात रूत में किते जा रहे हो? हाँ। रात रूत में किते जा रहे हो, उड़े कुछ इसा नु सामना? ना, कुछ नहीं देख्या हमने तो, कोई भूत प्रेत नहीं, कोई और नहीं। कोई नहीं। हाँ, नहीं, हाँ, छोरी गेल तो हादसा होया है, उसमें तो चाहे भूत ला ले, चाहे घर के देवी देवता ला ले, वह पेंडा नहीं छोड़ रहे। वो नहीं पेंडा छोड़ रहे। हाँ। ईब ठीक सै वा? कड़ा ठीक सै ईब भी। तो उसने भी जो छोटी उम्र में था उसका, नहीं, जब हाँ, ब्याह तै पहले में हो गई थी उसके। हाँ, तो इब तक भी उसका परेशानी है। हाँ। वहाँ तो कई महीने हो गए के पड़ी ना। बस ये गेड़ा हाथ दे रहे थे। और ब्याह था डडवाड़ा, उड़े चली जा रही थी, उड़े नाचण कूदण लागी, उड़े ही तो होगी उसके ऊपर ही कर ली। मरण तै डर लग गया था। भाई, मरण तै डर चाहे फूस का हो, उसने भी डर लग गया। अच्छा, हो भी जाणू नहीं सोचा, जाणू और बैठा रहो, और बैठा रहो। मर के कौन राजी है? मरण तै डर लगा ना रे भाई, मन तो इच्छा ली। तो ताई, ताई हो। वो कह देख, मन तो ही बिठा ले भाई, डर सब न लागे। डर सब सच्चाई की बात। हाँ, हाँ। जब राम के दूत दिखे है। वो भीतर चुपाड़े है। हाँ। उड़ा नंदो था, ये किताबर का बाप। जिबे यार नसबंदी का चल रहा था ऑपरेशन का। हाँ। ऑपरेशन आले आगे, ऑपरेशन आले आगे, इतनी ऊंची दे थी चुपाड़ की। नंदो उस पे को कूद के नर देड़ दे भीमो का घर है। उसमें जा लुक्या, फूट ही रहा था। हाँ, डर गया। मरण तै किसने डर लागे? कौन मर के राजी? सबने डर लागे मरण तै। कित कित घूमया था वो तो आड़े तै, किते दूर भी गया, किसी दूसरे पंजाब नू, हरियाणा किते गया, दूर दार किते? भाई गए हैं, न्यू ने मेरठ तक गए हैं, अलवर तजारत तक गए हैं। अलवर तक गया, राजस्थान में। हाँ, और फिर न्यू ने पुष्कर भी गए हैं भाई। पुष्कर मेला में, राजस्थान में पुष्कर मेला में। हाँ। उड़े देख। इन्हें फौजिया की भी रोटी बना रखी है। फौजिया की भी रोटी बना। जालंधर है, वो भोगपुर तक भी जा रहे हैं। और भाई फिर न्यू ना से सारे जा लिए, कल पुष्कर भी गए हैं। ठीक। उड़े नहीं गए और किते जो करे, कश्मीर, कश्मीर नहीं देखे? ना, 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 हमने के करना था कश्मीर में? ठीक सै, कौन से नौकरी लायक रहे थे हम। हाँ भाई। तो आसपास में जो है पूरा जीवन है वो जिए। तो ताई, तो भाई, बेटा, एक बात है, जब हांडण जोगे थे, जब तक ये नहीं थे। घर परिवार की हैं? जो है जिम्मेवारी थी। जब हांडण का टेम आया, फिर भाई राम ने ठीक नहीं रखी। हैं? ये चले जा, को किते चले जा, फलानी जगह जाऊं, ढकड़ी जगह। गरीब भी थे भाई। हैं? ए भाई, किते नहीं जी करदा जान में। इब तो नू है कि अपना घर है, हाँ। बढ़िया से घर है अपने, ठीक है जितनी। दो बार हरिद्वार गए हैं बस। हरिद्वार गए, ठीक है। गंगा में नहाया? हाँ, नहाए, गंगा में भी नहाए, कूद मार के नहाए खूब। तू भी गई था? ना रे भाई, मन्ने तो इतने कुछ नहीं देखे बेटा। ठीक है। हाँ। फिर दादी ने ले गया था, उन्होंने लिया था नुहा के ना। अच्छा। पूरा टाबर गया था। पूरा कुणबा गया था? हैं? पूरा कुणबा गया था? हाँ, कुणबा गए, तेरा दादा भी था। मांगे कुणबा भी था, हम भी थे, रामधारी का। क्या में गए थे? हैं? ट्रेली में गए थे, बसा में गए थे या रेल में? बसा में। बसा में गए थे सारे के सारे। 100 रुपये लागे थे जिब तक रह गए। तो सारे गए, गंगा में नहाए, हाँ। पूरे और देख के आए। बढ़िया। 15-20 आदमी गए थे हम। रोटी उड़े बनाई? और उड़े बना कर दे। हाँ, मतलब गेला लेके गए अपना। अपना चून चान सारा सौदा अपना लेके गए, रुको, हाँ। होटला पे भी खा लेंदे। कै दिन रहे? 5-6 दिन रहे थे। 5-6 दिन रहे। हाँ। पूरे नू हर की पैड़ी देखी उड़े। हाँ, हर की पैड़ी, वैष्णो देवी, चंडका देवी। हाँ, वो। भाएंगे और के है, काली कंबली आला भी, स्वर्ग आश्रम भी, सारों को हांड के आए थे। 8-10 दिन रह के आए थे। आ जाना ही मैं। कोई ना। तेरा भाई तो जिंदा हुंदा तो वो तो दिखा दे। वो तो ले जा रहा। और वैष्णो देवी भी गए। वैष्णो देवी भी गया था? हाँ, गए हैं। गया था वैष्णो देवी। रेल में गया था? हाँ, रेल में। जब तो तेरा भाई छोटा सा था। तो या थी थारी जिंदगी की कहानी। कुछ इसमें खुशी के पल भी आए, जो बालक का जिंदगी में भाई बेरा ना कितने सुख के झोले भी आए हैं, दुख के भी आए हैं, सारे आए हैं। अरे, बुढ़ापा भी सारा खेल खेल के देख लिया। ताऊ और ताई की जिंदगी की कहानी थी। थामने किसी भी लागी हो तो ठीक सै, और बालक बुलक कोई देख लेंगे, अपने बड्डे बुड्ढे जो छोरी के, सरोजी के, नमनी के बालक सैं, म्हारे नाना नानी किसे थे, देख लेंगे अपने वीडियो। ठीक सै ताऊ, ठीक सै ताई। ठीक सै भाई। तो ठीक सै, ताऊ ने अपनी कहानी बताई, बहुत बहुत धन्यवाद। राम राम मेरी दोनों ने।